नू बेरा हम तो एसी लेवांगे, तो उसके हिसाब तै अपना ब्योंत बना के राखियो ना। फिर राहुल ने तो नू सोच राखी है कि बड्डा कूलर ल्या देंगे, मान ले घणी दूर ताईं हवा फेंक दे। हाँ, ए कूलर तो सबके घरां में रह सै, कोई अपणी भाण बेटियां ने एसी भी दे के देखो, भगवान देखे सै ऊपर चढ़्या, अरे बरकत करेगा घर में। कोई ना जीजी, दे देंगे एसी भी, कोई बालक चीलक होगा आगे जब दे देंगे। हाँ, हाँ, थम तो बालक चिलकां की बाट देखो, थम नू क्यों सोचो अक थारी भाण बेटी भी दुखी पाती होगी गर्मी में। जीजी, वो तो शहर सै, हमने देख ले ना गाम में कितनी गर्मी पड़े सै। ये तो थमने तो आदत पड़ रही सै, मन्ने के आदत थोड़ी सै। चलो कोई ना, देखांगे एसी की भी, इब तो घणे दिन। मंदिर भी जा आए। शांति सी मिलगी ना। और आज तो वार घणी लागी, भीड़ थी। काल बखत तै चालांगे। ठीक सै जीजी, मंदिर ए बढ़िया सै, बाहर किसे कने बैठण तै तो बढ़िया। चुगली करणी इन लुगाइयां ने, और किम्मे काम कोनी इन धोरै। और के, घर पाड़न के ही काम करें सैं सारी। और देख मंदिर में गई, कितना मन शांत होया। और चार लुगाई मिली ना, वे कीर्तन करें थी, चुगली कोन करें थी। और के, या बात तो सही। और तू काल और बखत तै उठ लिए, नहा धो लिए टेम पे, और टेम सिर लिकड़ांगे, टेम सिर आवांगे, फिर घर का काम कर ल्यांगे। ठीक सै। ठीक सै ना? और बढ़िया सै। और आगे नौरते आवेंगे ना, फिर दोनों जणी कट्ठी करांगे नौरते। और फिर तो सवेरे भी जावांगे मंदिर में और सांझ ने भी। ना बेबे, मैं तो दो ही करूँगी। क्यों, के हो गया? फल फ्रूट ल्या दूंगी। ना हो। खाणे ने ल्या दूंगी, कर लिए, आदत पड़ जाएगी तन्ने भी। फल फ्रूट की बात कोन्या, मेरा सर दुखै फिर। फिर सर दुखै है तो के हो गया, चाय बना के पी लिए टेम पे। चल ठीक सै बेबे। अर वाए बात है, धीरे धीरे बरत करने शुरू करेगी ना, जद आदत पड़ेगी। अर वाए बात सै, ये तो तू नाट जाएगी, ना करूँ, दो करूँगी, और भी बरत घणे हो हैं। ठीक सै बेबे। आजा, उठ लिया? हाँ, नहा धो के तैयार हो रही हो तुम? तैयार हो कोन रही, तैयार होकर जाके आ भी ली हम तो। कित जा आई? मंदिर में गए थे हम तो। ओहो। थारी नींद ही ना खुले। देख ले। जोर का काम कर दिया तुमने तो सुबह सुबह। फिर जरूरी सै यो काम भी। कहो तो चा बना दूं? जा बना ल्या चा तो। मेरी भी बना लिए और तेरी भी बना लिए। ठीक सै बेबे। अर ले थाली ले जा भीतर धर दिए। राहुल, मैं न्यू कहूँ थी, वा प्रिया आण की कहवै थी। क्यों, वा क्यों आण की कह है? न्यू कह थी छुट्टी पड़ रही है, छुट्टी छुट्टी रह के जाऊंगी मैं तो। उसने न्यू कह दे के करेगी उरै आके फालतू में। इब मैं क्यूकर नाट द्यूं, न्यू कह देगी मेरा घर, मेरे माँ का घर, तू कौन हो सै नाटण आली, फिर कित बड़ांगे। फिर छुट्टियां में ले हर बताई, छुट्टी में आई रह उरै, अच्छी बात सै के ये? तो अच्छी तो कोनी, चल आ भी जा, 2-4 दिन रुक जा, 20-20 दिन रुकेगी बता, और फिर रुकेगी तो किमे काम करावे ना, और पड़ोस में भी चुगली करके आवेगी, और उरे भी मेरे गेल माथा मारेगी। अरे या बहू आ रही है छोटनी तेरी, इसने और सिखाओगी वा तो, मन्ने तो न्यू ही समझ में आ रही है। सिखाओ के गी, इसके गैल जूत बजाओगी वा, अर या भी फिर स्यामी बोले बिना ना रुके, मन्ने बेरा ना। डर तो लागे ए सही, के करां, अर मैं तो को नाटू ने। हाँ, देखी जाएगी किम बनेगी, मैं तो चुप रह लूंगी और के करूं। मैं बात कर ल्यूं तो उसतै, मैं कह दूंगा, बेबे रहण दे, तू आएड़ी है उरे, अपने घर ने रह आराम तै बालकां में। तू तो कह देगा, अर वाए बात सै, वा न्यू कह देगी, नई नई बहू ने सिखा दिया अर इसने फोन मिला दिया, वा न्यू और कहेगी। माँ बाप होते ना तो सही रहता, आप संगवा लेते। तमन्ना। ठीक सै भाभी, ले कोई ना, तू कह दिए तेरे हिसाब तै। ले उन्हें तो बता दूं। हाँ बेबे। बनगी के चा? हाँ, बनगी। ल्या दे दे तो। बैठ जा उरे। तेरे ते एक बात बताऊं थी मैं तो। प्रिया हो गया। के हो गया? कुछ ना, चाय पत्ती का दाना दिखा मन्ने तो इसमें। अच्छा। छान के भी ल्याई सै के ना? छान के ल्याई थी, कोई एक आधा पड़ गया होगा नहीं। बस इब थारी बातां ने खत्म करो। हाँ बेबे। मैं न्यू कहूँ थी, प्रिया होगी अपनी ननद, ठीक, और थोड़ी तू ढंग तै रहिए उसके स्यामी। 70 तो वा कमी काढ दे आदमी में, और फिर नू कह देगी, अक मन्ने के किमे कही सै। ठीक सै बेबे। उसका स्वभाव इसा ए सै, समझ में ना आवे, और तू नई नई सै, जा तक कहूँ हूँ तने। ठीक सै बेबे, ना मैं ध्यान रखूंगी। और उसका खाण पीण का किमे बनाणा हो ना, तो मेरे तै बूझ के बना लिए ना, वा कमी 1 मिनट में काढ दे सै। इसने तो बेरा ए है राहुल ने किसी सै वा। हाँ, ठीक कह रही है भाभी। भाभी की बातां पे गौर करिए किमे। ठीक सै। हाँ, कदे उसके स्यामी बोले ना, वा है इसी गाम में तमाशा मैं क्यां तै बोलूंगी स्यामी? ना स्यामी तो कोन बोले, फिर वाए बात सै, उसका ऐसा ही भरोसा सै। जिस तरह तेरी जबान तो थोड़ी आकड़ सै, कह देगी मन्ने छो में बोले सै, जद कहूँ उसतै तो कमे बोलिए। ठीक सै बेबे। ठीक सै ना, अर वा आण नै हो रही सै, न्यू कर किमे साग पात की तैयारी कर ले, अर ले मैं भी भीतर चालूं, उड़े पी लेंगे चा। ना न्यू कह देगी, मन्नै तो फोन करया था चालण तै पहले। चाल ही गर्मी कर दी, उड़े पीऊंगी। ठीक सै। भाभी, न्यू कहूँ था, मैं खेत में जाऊँ। ओहो, खेत में तो मन्नै भी काम था, मैं भी चालूं के? तन्नै के काम था इबे? लिकड़े तोड़ के धर राखे हैं, बांध लियो इननै, भीजेंगे, मौसम भी इसा ए हो रहा सै। चाल तो फिर तै भी चाल पड़ साथ में। चल, मैं तमन्ना नै बोल दूँ। तमन्ना, हम दोनों खेत में जावां हां, कर लिए तू। ठीक सै बेबे। अर तावली आ जावांगे, अर साकळ लगा ले किवाड़ां कै। ठीक सै, आ जा। ए, यो तो खुला पड़्या सै। देखिए बेबे, चाहे तो कोई चोर बड़ के उरा तै टब बाल्टी ठा ले जाओ, न्यू लखण कोनी इन बहुआं नै। अक इस गेट कै आगली भी आती होगी, वा लगा ल्यां। कित सो ए? हाँ बेबे, आ गए। हाय, मैं तो आ गई। यो गेट तो थारे तै आगळ ना लाग्गै। बेबे राम। ये यो के करै? हाय, मैं तन्नै इसी बूढ़ी देखूं सूं, पायां में पड़ण भाज रही तू। कोई बात। तेरे तै भी छोटी उम्र की सूं। गले लाग लो। चल, बैग ठा ले रही हो। चलो बेबे। देखिए, इब भी इसकै आगळ नहीं लगावेगी। 150-150 रुपया में आवै सै ये टब बाल्टी, जै कोई बाहर की बाहर ले गया तो? बैठ जाओ। थारा घणा धन हो रहा सै। मैं चाय बना ल्याऊं। बैठ उरै, चाय तो पाछै बना ले। और बेबे, ठीक सो? मैं तो ठीक सूं। कोई ब्याह शादी सै के मोहल्ले में? ना बेबे। फिर नू बता, ये इसी भारी भारी धोती घर में पहरण नै कौन कह सै? मंदिर जा के आए थे, जब पहर रखी है। तो मंदिर में भगवान नू कह है अक म्हारे धोरै हजार हजार की धोती पहर के आया करो? रपिये पेड़ां कै ना लटकै हैं, थोड़ा घर कानी भी देख के चाल लिया करो। सिंपल कपड़े पहर लिया कर घर में, जरूरी सै इतने भारे भारे लत्ते पहरने? हल्की सै बेबे, ज्यादा भारी कोन्या, थमनै लाग रही सै या नू। हाँ, हाँ, थारै रपियां के घणे धन भरे सै ना, थमनै तो लाग्गै हल्की की। एक बात बताऊं, फेर किते ब्याह शादी आ जा, थम टक दे 20-20 हजार रुपये मांग के खड़ी हो जाओ, जै इननै संभाल के धर दियो तो के जरूरी सै? ठीक सै बेबे, आते ही थम तो किमे किमे सुणाण लाग गई। ए जा, चाह बणा ल्या, सुणाण नै मैं थारी बुआ ना आई जो थमनै सुणा रही सूं। थारी भलाई की ए कहूँ, जा, खड़ी हो ले। ठीक। अरे इस बैग नै ले जाओगी कि ना भीतर, अक बाहर की बाहर काढेगी मन्नै? ले जाऊं सूं बेबे। अरे वा बटली कित जा रही सै? आ रही सै जीजी, बाहर नै जा रही। हाँ। आते ही सासू तो सै ना सिर पै, नुए डोलोगी दोनों की दोनों। देखूं जदे कदे फोन खुड़का ल्यो, कुणसी ना कुणसी गायब पावै है। अरे वो छोरा? वो भी बाहर ही जा रहा है। ठीक सै, घर की रैली सी काढ राखी सै। इब आई सूं, डट के जाऊंगी एक महीना थारी छाती पै, थमनै सुधारना सै मन्नै। कुण आया सै? या आगळ लाग रही, खोल, आया सै कोई। थोड़ा सा घूंघट नीचे नै कर ले। आ जाओ जीजी, जीजी भी आ गई। आ गई? हाँ। मैं तो आ गई, तू कौन सी रेल में बैठ के जा रही थी जो इतनी वार लगा दी? कितै ना जा रही थी जीजी, मैं तो खेत में जा रही थी। और दुख तो नहीं पाए राह में? ना ना, तन्नै गाड़ी भेजी थी, बड़ी आराम तै आई सूं बैठ के। अरे मेरे नू समझ में नहीं आती, थारे घर में ही किसे का ब्याह सै के? थम तो दोनों की दोनों ही बराबर की हो रही सो। ना जीजी, ब्याह भी तो कोनी, फिर हम तो इसे ही पहरां हां लत्ते तो। हाँ बेबे, इसे ही पहरोगे। नणदां नै तो घातण द्यो। मैं चाय बना ल्याऊं। हाँ, जा बना ल्या। भाण बेटियां का नाम का तो थारे धोरै रपिया कोनी, दो घातण द्यो, वे भी इसे द्यो, मांगण आली नै भी ना दे सकै। अर खुद शर्म करया करो थोड़ी बड़ी। आए जीजी, क्यों नू करै सै तू? देखिए के सुथरी साड़ी पहर रही, अर या मन्नै ही तो दी थी पिछले महीने। फेर इब मजबूरी सै, पहर के भी आणी पड़ै ना। नू कह द्यो अक नणदां नै द्यां सां लत्ते, अर पहरै कोन्या, म्हारे सिर माथा करै कोन्या, मजबूरी में पहर के आई सूं। कित जा रही थी तू? बता तो दी, मैं खेत में जा रही थी, राहुल भी खेत में ही जा रहा है, फिर उसनै काम था, मैं तावली आगी, मखा या एकली सै घर नै। अर गेट खुले पड़े, या तो ठीक सै मैं आगी चोखा टाइम पै, अर जै नू कोई बाहर का आदमी आ जा तो, कोई चोर ए बड़ जा घर में, के कर ले? दिन धोळे कौन बड़ै था जीजी? ए रहण दे, बड्डी बड्डी चोरी दिन धोळे होया करै, सुण्या कोनी तू अखबारां में? के बताऊं मैं, अर वो भी अपणा तो कोई आवै ना, वो खास के बड़ै है, फिर या बहू कह दे सै घर नै कोई कोनी, वो चले जा हैं। फिर भी थोड़ी संभल के रहा करो। चलो छोड़ो, न्यू बताओ, घर नै सब ठीक सै? हाँ, हाँ, घर नै सब ठीक सै। किसका क्या हुआ था? और कितने एक दिन की छुट्टी मिलगी? उनने तो 20 दिन की मिली सै, पर मैं तो थारे लक्षण देख के महीने एक डट के ही जाऊंगी। ना ना, महीने क्यों, 2 महीने रुको, हम के नाटां सां। ए रहण दे, उपले मन तै कह है, मन्ने भी बेरा है, पर महीने तो ठाठ तै डट के जाऊंगी। नू तो मेरा बाप का घर सै, के थामने मोल थोड़ी ले राख्या सै। ना जीजी, मैं के न्यू कहूँ सूं, आपका घर कोनी, बाप तो गया, इब तो ये थारा ही घर सै। और के, जा किमे साथ खाण पीण का ल्या दिए, एकली चा ना पी जा मेरे पे। बना ल्याई या तो चा तो। लो बेबे, चा ले आई। आए, थाम तो इसी खा खा खागड़ सी हो रही सो। इसकी गैल किमे बिस्कट, किमे नमकीन, किमे तो धर ल्याती। जीजी, खत्म हो रहा होगा, ज्यां तै ना ल्याई, ना तो या तो ल्याया करे। रोटी खा लियो बेबे। हाँ, रोटी के तो पकड़ा दे चा गैल, और चीजां के तो थारे टोटे हो गए होंगे। कोई ना, मैं मंगवा दूंगी, छो में ना हो। मेरे बैग में पड़े सै केले, वे ल्या दिए मन्ने, मैं खा लूंगी। और जीजी, खेती बाड़ी सब ठीक सै? सब ठीक सै, लाग्या रहा बस। वो तो हम भी ठीक सां। देखो राम, ये गर्मी भी कर रहा है, थोड़े दिन और ठंड रह जाए। हाँ हाँ, गर्मी ने देख के याद आया। राहुल ने पिछली बार नू कही थी, अक थारे एसी लगवा के आऊंगा, के रहा फिर उसका? वो एसी तो लगवा देगा राहुल, फिर कट्ठे रुपये तो कोनी, किस्तियां पे तो लाग जा, फिर किस्त टूट जा तो फिर बेइज्जती हो जा, तो वार हो रही है। फिर किस्त क्यों टूटण द्यो बेबे, जब थमने नू बेरा हम तो एसी लेवांगे, तो उसके हिसाब तै अपणा ब्योंत बणा के राखियो ना। फिर राहुल ने तो नू सोच राखी है कि बड्डा कूलर ल्या देंगे, मान ले घणी दूर ताईं हवा फेंक दे। हाँ ए, कूलर तो सबके घरां में रह सै, कोई अपणी भाण बेटियां ने एसी भी दे के देखो, भगवान देखे सै ऊपर चढ़्या, अरे बरकत करेगा घर में। कोई ना जीजी, दे देंगे एसी भी, कोई बालक चीलक होगा आगे जब दे देंगे। हाँ हाँ, थम तो बालक चिलकां की बाट देखो, थम नू क्यों सोचो, अक थारी भाण बेटी भी दुखी पाती होगी गर्मी में। जीजी, वो तो शहर सै, हमने देख ले ना गाम में कितनी गर्मी पड़े सै। ये तो थमने तो आदत पड़ रही सै, मन्ने के आदत थोड़ी सै। चलो कोई ना, देखांगे एसी की भी, इब तो घणे दिन डटोगे, कर देंगे एसी की भी। चलो भीतर रोटी राटी खा ल्यो। ए बेबे, ये केले तो सारे खराब पड़े सै, रोटी बना द्यूं सूं। हाँ, ये देख, वो बस में बैठ गया एक लिंगटा, बेरा ना किसका था, मेरे केलां पे बैठा, 30 रुपये लगा के ल्या रही सूं, पिचका दिए सारे के सारे। न्यू कर, इनने तू खा ले, कोई बात ना। ए जीजी, मैं क्यूकर खा लूं? ना, मत खाइए तू, डांगरां आगे गेर देंगे। ए क्या तै, नू कर, इनमें पाणी गेर के थोड़ा सा चीनी गेर ले, और उस तै मिक्सी तै ला ले इनने, जूस सा बन जाएगा इनका, पी लियो दोनों जणी। ना जीजी, हम तो पिया ए ना करां, और मंगा दूंगी मैं, क्यों चिंता करो हो? ए रहण दे, तू किसी मंगवावेगी? नू कर, बैग की ऊपरली चैन में 10 रपिये सै, दो बिस्कुटां के पड़े तो मंगवा ले, नू सोचेंगे बुआ आई किम्मे ना ल्याई, जा। ठीक है बेबे। कोई बात ना, के हो गया फिर? नपुत्ता का नाश जा, मेरे केलां पे बैठना था उसने भी देख। अर मैं सोची केलां का नाश करेगा यो छोरा, अर कर ए दिया। आपने ध्यान कोन दिया। जा चाल, तै मिल तो गया ना बस, मैं तो 30 रपिये लेके जाऊंगी उस पे। ठीक सै, इतना छो ना करया करे, बीपी डाउन हो जाएगा, है ना? ए जा, मन्ने थोड़ी देर आराम करण दे, उस छोरे की बाट देखूं कब सी आवे। जा तू भी कर ले काम धाम, भूख लाग रही है, किमे रोटी पाणी दोगी अक ना, चा चा में टसकाओगी? नाऊ ने सब्जी बना राखी है, मैं कह दूँ रोटी भी बना देगी, चूरमा बनवा दूँ के थोड़ा सा? चूरमा ही दिए, हलवा ना दिए। ठीक सै, मैं तो हलवा की कह दूंगी, घी तो दोनों में ही लागे सै। ना, हलवे में थोड़ा घणा लागे सै। बहुत स्याणी बने, इनने नू नी बेरा अक मैं इनकै डबल बार कहूँ। ले, थोड़ी बार आराम करूँ सूं। राहुल। हाँ भाभी। वा जीजी आ रही है प्रिया। आ ली के? आ ली, अर तन्ने ही बूझे थी, our new और कह थी, अक वो एसी लगवावा था, कद लगवाओगा? खसमाना है इसका भी, लगा दो इसका एसी। तन्ने तो मजाक में कही थी, अर वा सच्चाई लेकर मानेगी, कित्ते देंगे एसी हम। हाँ, दूंगा उसने एसी। आई हो रे एसी ले, एसी खातर आई है के भाई बे? न्यू तो बोलिए मन्ना, आराम तै बात करिए, अर जा बरंडा में सूती सै, जाके मिल ले। ठीक सै भाभी, ले हाथां पाणी गेर दे थोड़ा। ले। छो में भरी पड़ी है वा तो कसूती है। छो में उरे दादी उसकी प्लाट कटवा के जा रही है म्हारे खातर। छो में भरी पड़ी है। ए, ल्या द्यो किमे खाण ने, रोटी तो थमने दी ना सै। लो जीजी, आइसक्रीम खा लो, गर्मी हो रही है। हाँ ए, या किसी बर्फ आ गई न्यू? कौन है यो, कौन बोल रहा है इसमें? अच्छा, 15 रुपया का सै। 15 का भी कोनी, 5 का। मर जाओ डूब डूब। ठीक सै, खा लूंगी। ठीक सै बेबे। जा, रोटियां का कर ले। क्यां के तो खून सै, बेरा ही ना। खा ल्यूं सूं, किमे दे के गई सै, किमे ढंग का ही देगी होगी, जाणै सै मन्नै, घटिया चीज तो दे दूंगी तो मेरा नासां सूतली पो दे। जी राम राम। अरे राम राम। अरे ओड बड़ी सूं के, तू पायां कै हाथ लगाण लाग रहा, बेशरम। तो मेरे तै तो बड्डी सै, ये धोखा हूँ कि ना तेरे, गला मिलूं के मैं भी लुगायां की रहण द्यो, थमने तो लोग दादा कहण नै हो रहे हैं, अर मन्नै तो आज भी जीजी कह के बोलै सै। न्यू बता, कित जा रहा था तू? खेत में गया था, काम करूँ था उते। फिर बाजार में कद चलेगा? बाजार में के रह गया, आज तो आई है। फिर रह गया, एसी नहीं ल्याणी। ठीक है, हाँ, भरेड़ी थी तेरी। तो फिर, और मैं तो वा ए लेण आई सूं, तेरे जीजा ने तो स्पेशल भेजी है न्यू सै, अक जा एसी ल्या, आंधी मन्नै गाड़ी लेण आवैगी, गाड़ी में धर ले जाऊंगी। के रे, मुंह में जबान कोनी? वो पैसा का चक्कर पड़ रहा है थोड़ा। फिर क्या हो गया? तो सारे रुपये कट्ठे थोड़ी भरने पड़ेंगे। वा बडली भाभी कह रही थी किस्त में भी मिल जा सै, किस्त में दुआ दिए मन्नै तो। किस्त के भी रुपये भरने पड़े, किमे तो भरना पड़ेगा। हाँ रे, के थारे जमा धरती में गोडे टिक रे सै? आज लग कदे किमे ना मांग्या है। अर एसी की भी मन्नै तो कोई खास जरूरत कोनी। वो तो तू ए कही थी, अक एसी दुआऊंगा। मैं कहा, तू अपनी जबान पर रह जाएगा और मन्नै एसी मिल जाएगी, ज्यां तै कहूं सूं। ठीक सै, दुआवांगे, थोड़ा सा ब्योंत तो हो जाण दे। भाई, थारा ब्योंत कदे ना होए, मेरी कानी तो थम न्यूए बिच्चू बिच्चू करते आए सो, अर इब भी न्यूए करो हो। जा, कर ले अपना काम। ठीक सै बेबे, न्यू छो में ना आवे, अर लगवा दे तेरे एसी, के मन में रखे है तू। इब अपनी उस बनड़ी ने कह देगा, मन्ने रोटी घाल दे, भूख लाग रही है। 2 घंटे हो गए मन्ने आई ने। रोटी भी ना खुआई तेरे तै? ना, क्यां तै खुआवेंगी भाई, इनका राज है घर में, जो करेंगी वो ही करेंगी। ए भाई, चाला हो गया। ठीक सै, आराम कर ले बेबे, रोटी घलवाऊं तेरी, सो जाए इतने। सलाद सलूद कटवा दिए। ठीक सै, सलाद मिल जाएगी, और बता दे किमे। बस जा। सो जाए इतने, ल्याऊं घलवा के रोटी तेरी। सारे एक माँ जणा के हैं। हाँ, आगे। किमे ना करूँ, बस बैठी थी न्यूए। ठीक सै, बैठी सै तो। वो बेबे आड़ी, उसने किमे खाण पीण ने दिया सै कि ना? दे तो दिया, दो पैर चा दे दी, आइसक्रीम दे दी, बिस्किट दे दिए, केले का जूस दे दिया। वा तो किमे किमे बताण लाग रही है, भूखी पड़ी हूँ मैं, आई हूँ जब तै किमे खाण नै कोनी दिया इनने। आई सै जब तै सिर पे चढ़ रही सै, मेरे तै कोनी सुलटी जा। के बताऊं भाई, चाला कर दिया इसने तो। थाम ए पकड़ा दो उसने रोटी, मेरे बस की बात कोनी। बस की बात ना है, उसके गैली ना जुड़िए तू। तो मैं जाऊं जब भाई किमे किमे बोले मन्ने, आप ही पकड़ा दो रोटी। बोलण का के सै, तो आई सै, के दिक्कत सै इसमें? थोड़ी सुन ले उसकी, बस जो काम सै वो तो कर लिया करे। ठीक सै, तो इब तो थम पकड़ा दो रोटी जाके। हाँ, मैं पकड़ा दूंगा उसने तो रोटी राटी तो। और तो किमे ना कह थी वा मेरी बाबत? ना, और तो बस, और तो किमे बात ना कह रही थी। बता, मन्ने जाती नू कह, एसी ना लगवाई तने, एसी की हाँ करी थी, कद चालेगा बाजार में? उसने नू नहीं बेरा इस घर में मूसे व्रत करे, रुपया गोज में कोनी, कित तै ल्या? थमने कही होगी कदे एसी की? अरे कही थी मन्ने, पिछली बार आई जद कही थी मन्ने, या छाती पे चढ़ गई, बोली, ब्याह में तो तेरे बाप हर ने किमे दिया कोनी, अरे इब तू स्याणा हो गया, कमा रहा है, तो कम तै कम नू तो एक कूलर फ्रिज किमे तो दे दे। मका ठीक सै देंगे बेबे। इब हाँ तो भरेड़ी थी, इब या नू कहे कूलर तै बढ़िया एसी आवे सै, मन्ने तो एसी दवा दे। बता इब इसने एसी दवाऊं, कित तै दवाऊं? ये पीछा ना छोड़े। मेरे की समझ में कोनी आ रही इसकी। मन्ना इसके आगे किमे कह्या करो थमे। मेरी या अपनी किस्मत खराब सै, इसका तो किमे न किमे डंडा है। पिछली बार इसने फोन दवाया था, 12,000 रुपया का फोन लेगी। बता। कोई बात ना, तो इब खड़ा हो लो तो रोटी घाल दो ना, फिर वा ए आ लेगी। ठीक सै, चाल तू रोटी घाल के दे दे, मैं पकड़ा दूंगा उसने। ठीक सै, चलो। फिर माथा मारेगी और बेइज्जती करेगी और सारे गांव घुमांड में कर जाएगी या थारी भी चुगली। न्यू इसी इसी बहू भाभी है, भावज है। ठीक है? ठीक सै। हाँ, और बोलिए ना उसके स्यामी कदे, आराम से प्यार प्रेम से रहिए। आजा। थारे खातर सूट सिमवाया सै, ये घातण ले। मैं तो कदे जिंदगी में भी ना पहरूं इसा। सिमवाए सै लत्ते बेबरण के। लो बेबे, चल। ल्यो, यो के था नया सिस्टम? इसी फिक्की पड़ी सै। पी ली चा जीजी? के पी ली? इसमें चीनी का दाणा भी ना था, के इतने टोटे हो गए, अक चीनी भी ना गेर सको। कह देते तेज मीठा पीऊंगी, बना देती वा। अरे एक बात बताऊं? हाँ। इस छोटनी पे थोड़ा कंट्रोल कर ले, मन्ने इसके लक्षण थोड़े ठीक ना लागे। क्यों, किमे कह दिया के उसने? ले, इतनी किसकी हिम्मत जो मन्ने किमे कह देगा? मैं तो तेरे भलाई खातर कहूँ हूँ। फोन में बड़ी रहे सारा दिन, यो फोन चलाणा ना ठीक बात ना है। माँ भी समझाया करती तन्ने। फिर वा तो काम करया पाछे चलावे फोन, न्यू ना चलावे। हाय, फिर फोन ने चलाणा जरूरी सै? दो घड़ी मेरे धोरे भी बैठ सके है, अक ले जीजी आईडी है, इसके धोरे बैठ के बतलाऊं। मैं बताऊं, ये चलत्तर बहू बहुड़िया के ठीक ना लागे। बाहर का कोई आदमी देखे तो के सोचे, या तो मैं थी। ठीक सै जीजी, समझा द्यांगे, बालक सही बना नहीं सै, उसने बेरा कोनी। बालक कोनी, बालकां ने ये छूट देण ते तो ये सिर पर नाचण लाग जा है। काल ने तेरे सिर पर बैठ जाएगी, बुआ बन जाएगी तेरी। कोई ना, अरे वा बालक सै, मैं समझा दूंगी प्यार तै, आप भी प्यार तै बोल्या करो उसने। आए, मैं के उसके कांटे चोभूं हूँ? अरे बता दूं, तेरा सुभाव इसा है, तेरे भूंगड़े से बेच के खा जाएगी, किमे ना समझाया तन्ने। ना, इसी कोई बात कोनी। अर मैं तो न्यू कहूँ थी, बाजार में जाण की कहो थे, कद चालना फिर? देख ल्यो, कद थारा एसी का ब्योंत बने, मैं तो जब्बे चाल पड़ूंगी। एसी की तो देख ल्यांगे, किमे तिल तागा लिया होए खरीद के। तिल तागा थमने देणा वे संदूक में तै काढ़ काढ़ के, बाजार का भी क्यों झूठा नाम करो सो? तू बस उससे पे थोड़ा कंट्रोल कर ले। मैं तो तन्ने यही समझाऊं, चैन पावेगी जब तन्ने तेरा घर बसाणा है तो, नू सब किमे ना लुटावे। ठीक सै जीजी, यो सूट सही आया ना आपके फिटिंग में? ए ठीक सै, पसंद तो कोनी आया, पर पहर लिया, तू ल्याई थी तो। मेरी बात सुन तू, मेरी बातां पे गौर दे। यो राहुल के काम करे सै, कितने के रुपये कमा ले महीने के? कंपनी में लाग रहा सै, 10-11 हजार मिल जा इसने। फिर 10-11 हजार की तो इसकी धोती भी ना आंदी महीने की, बेरा है के तन्ने? तो क्यों अपने घर का पत्ता साफ करण लाग रही है? किमे जोड़े क्यों ना, काल ने तेरे बालकां का काम आओगा। तो बालकां खातर भी जोड़ां सां, अर ये भी अपने बालक सैं, छोटे सैं। मैं बताऊं, न्यू ए लुटाए गई ना, तो एक दिन न्यारे होके बैठोगी, उस दिन चवन्नी भी ना पावेगी तेरे धोरे। ना जीजी, इसी बात कोनी, भले घरां की सै या बहू। ए, रहण दे, अच्छे अच्छे भले घर ही पाटते देखे सैं मन्ने। हाँ, हमारे पड़ोस में, मेरे सासरे में चार भाई थे, चार उसीर में चाल्या करते। अर बड़ले भाई के बेटे की बहू आई ना, उसने इसा घर पाड़या, चारों भाई न्यारे न्यारे कर दिए। अर दो सैं, उनकी तो इसी हालत होगी, कटोरा हाथ में लेण जोगी। ठीक। अर वाए तेरे में बनेगी। ठीक सै जीजी, मैं समझा दूंगी। अर तू कह ना उस ढाल कर ल्यांगे। ले, मैं उसने रुक्का मारूं हूँ, मेरा सिर दुखे, चाय बना। रहण दे, रहण दे, मैं तो आपा बना के पी लूंगी। जा, तू कर ले तेरा काम। कोन्या तेरे अक्कल आती, तन्ने कोई समझावे ना, वो भी बुरा लागे। अक यो मन्ने राह की बात क्यों बतावे सै? मैं तो बेबे कहण की टाल कर दूंगी। मेरे तो तू बड़ी भाभी थी, पहले इस घर में आई थी, मेरा मन पे थी, जा तो मन्ने कह दी, रहण दी। ठीक सै, छो मना आवे, अर बाजार में चल लांगे, अर मनपसंद के सूट लिया, यो पसंद ना आया तो। ठीक सै, ठीक सै, जा। ठीक सै, कहूँ हूँ मैं उसने, आगे तो ध्यान रखेगी, चाय पाणी बनाओगी तो पूछ के बना देगी। न्यू तो दाल ना गली मेरी। इस बडली में ना दिमाग घणा सै, या आप आला दिमाग पहला लगावेगी। कोई कहे ना, वे बात तो कती भी ना माने, किन्ने और दाल गलानी पड़ेगी। उससे ना भड़काऊं छोटनी ने, उससे का तिल्ली लगाऊंगी। वाए सै बम, वाए पाटेगी। मन्ने बेरा पाट गया इस घर में क्यूकर दो दीवार खींचनी सै। तमन्ना। हाँ जीजी। मेरी बात सुन, वा प्रिया है ना, छो में आ री थी, न्यू बोली, बढ़िया चाह कोन बनाई, मीठा ना गेरा, ऊं तै बूझ के बना दिया कर चाह पानी। उसकी तो आदत खराब सै, मेरे तै भी नू ही कह रही थी। वो तो मन्ने भी बेरा सै, आदत खराब सै, थोड़े दिन सै सुन ल्यांगे इसकी, पाछे से चली जागी, ना तो जीण कोन दे। और सुन, झाड़ू काढ़े थी, बढ़िया है, उरा काढ़े थी, उसके स्यामी ना काढ़ दिए इस टेम, न्यू कह देगी, दोफारे तो थम झाड़ू काढ़ो हो। ठीक सै जीजी। और उसके स्यामी ना बोल्या कर। ठीक सै बेबे। और उसके आगे फोन भी ना चलाइए, न्यू कह थी, वा तो सारा दिन फोन में बड़ी रह सै, इब कितनी तेरी मेर ल्यूं मैं। ठीक सै बेबे, उसकी तो आदत खराब सै, बता दी, उसने तो न्यू ही करना है। चल ठीक सै, ले काढ़ ले तावली तावली, और मैं बना दूँ सूं और चाह उस खातर। ठीक सै बेबे। बेबे आती होगी, सब्जी की तैयारी कर ल्यूँ सूं। आगे बेबे? हाय, मैं तो आगी। यो के काटे सै? सब्जी बनाऊंगी। किमे हरा साग भी खुआ दिया करो, ये आलू खुआ खुआ के मारोगे? पालक गेर दूंगी बेबे इसमें। गेर दिए पालक, पालक गेरां के होया था? और किमे घिया, किमे टिंडे, और किमे नहीं मिला थमने? ये 10 रुपये किलो आलू ठा ल्यावां, सस्ते भाव का, मन्ने ही खिलाओगी? पालक सेहत के खातर आच्छो रस है। ठीक सै। और वो बडली कित जा रही है? बेरा ना, बाहर न गेड़े हैं। न्यू बता, किमे 5-7 हजार रुपये रहे हैं कि ना तेरे हाथ तले? के बात होगी? ना, मैं तो बूझूं सूं बस। ना, सारे जीजी के धोरे रहे हैं पैसे। क्यों? तन्ने राखणे ना आते, अक तन्ने बोझ लागे सै रुपयां का? ना ना, इसी कोई बात कोन्या। तो? बड्डी है जीजी, सारा कद्दे ते संभालती आई सै। मैं बताऊं, बड्डा छोटा में किम्मे धरया ना, रपिये सबके बराबर हों सै। अर तू क्यों कोन राखती अपणे धोरे? काल नै कोई पड़ोसण आके तेरे पै 1000 रुपये मांग ले तो तू नू कहेगी, अक मेरे धोरे तो कोन्या, बडली जीजी धोरे सै। कितनी बड़ी बेइज्जती सै इसमें। ना ना, इसमें के बेइज्जती होवे जीजी? ए जा, तेरी अक्कल पर किसने पत्थर गेर राखे हैं? तेरी माँ तन्ने शिक्षा ना देती के? मैं देख अपणा क्यूकर ठाडा घर भरया बैठी हूँ, क्यूकर बसा के। मेरे भी सासू ना थी, बहुत चिंडाल थी, मस्यां पैंडा छुट्या उसते। मन्ने भी माँ ही शिक्षा दिया करती, ना तो मेरी सासू धन के कुड्डे पर नू बैठी रहा करती, एक चवन्नी ना देती मन्ने। आई किमे समझ में? बात तो सही है बेबे। दो भाई कुण चाल्या है सीर में? आज लग देखे हैं के तन्ने किसे के घर में? सब न्यारे होवे हैं। अर काल नै तन्ने न्यारा कर देगी तो के सै तेरे धोरे? किम्मे भी कोन्या। या बात भी सही कही। किस तरह बसावेगी तू दूसरा घर? ठीक सै, तो मैं आज ही न्यारी हो ल्यूं। न्यारी होण की बात कोनी, इस पे तिजोरी की चाबी ले ले। ब्याह तै पहले राहुल घणा ही कमाया करता, ब्याह पाछे क्यों ना भेजती उसने कमाण? नुए तो ना भेजती, अक इसके धोरे 1 रुपया भी ना बचे अर मैं धनवान बनी रहूं। कोई तन्ने बूझे सै बाहर की आ जा जद? मैं भी ना बूझूं तन्ने, क्यों तेरे धोरे रुपये तो सै कोन्या। जिसके धोरे रुपये, आज की दुनिया उसे नै बूझेगी। जद्दे ए थम मेरे ते किम्मे किम्मे कहो हो। फिर जो आदमी नीचा सै घर में अर जिसकी कमजोर स्थिति सै, उसते तो आदमी न्यू ए बात करेगा। तेरे धोरे 1 रुपया पावे कोन्या कदे, कौन बाण बेटी राजी होके बोलेगी तन्ने? जिसके धोरे देण नै दिखे, उसे कन जावे हैं सब। आज ही ल्यो, आण दे उसने। देख, मैं तो तन्ने अक्कल की बात बताऊं सूं, मेरा नाम ना ले दिए अक जीजी कह थी न्यू न्यू। ना ना, इसी कोई बात कोनी, कत्ते आपका नाम बिल्कुल नहीं आवेगा। हाँ, या बात मन्ने थोड़ी ठीक ना लागी। इब दो बहू सो घर में, दोनों धोरे बराबर का ही तो होणा चाहिए सब किमे। माने सै के नहीं इस बात ने? ना, मानूं सूं। काल नै तेरे ऊपर डठोरा दिखावेगी, गासिया भी तेरे घेटुए ते तले ना उतरण देगी, नू कहेगी अक मेरे आदमी की कमाई खा सै तू। हे बेबे। एक माँ की जाई ना हो थम, अर आजकल तो एक माँ की जाई भी देवरानी जिठानी बन जा ना, उनकी ए ना बने। थम तो फेर भी न्यारे न्यारे गांवां की हो। ठीक सै बेबे, आज आण दे। आज तिजोरी की चाबी ना ले ल्यूं तो बात के। या बात कहूँ सूं मैं, बाकी तेरी समझ की बात सै बेबे। देख, मेरा नाम तो ले ना दिए, नहीं नू कह देगी, म्हारे घर में आकर म्हारी राड़ करागी। मैं तो तन्ने राह की बात बताऊं सूं, इब तै ही संभल जाएगी तो आगे तेरा घर बसा लेगी, ना तो देखिए रोड पर बैठी पावेगी। ठीक सै बेबे, सब्जी भी वाए बना लेगी फिर। हाँ, धर आ इन्ने जाके, जा। देखूं जब काम का लागी रहे, बता कोई मतलब होया? इब किमे काम का हाथ ही ना लगाऊं। या लागी मन्ने किमे फंटियां मारण आली। इसकी तो बातां तै भी न्यू लाग्या अक हाँ, आज लेगी आंधी ए लपेटे में। आज तो बढ़िया फिल्म सी देखण नै मिलेगी, मजा सा आ गया। देख्या, मैं कह्या करती अक मन्ने आंदी जांदी नै दे दिया करो किमे 5-10 हजार रुपये ना, उस धन के कुड्डे पर नाग बनी बैठी सै। इब देखूंगी क्यूकर अपने धन नै काबू में राखे है। या देगी ना छोटनी दबचोड़ा, जद बेरा लागेगा उसने। बहुत दिन हो गए दादी बने। तमन्ना, पहले रोटी सब्जी बना लेती, यो काम पाछे कर लेती। रोटी सब्जी थम भी बना सको हो। आए, रोज तो तू ही बनावे है, फिर आज के हो गया? फिर बनाऊं हूँ, जब थम बना लोगे तब के हो जाओगा? आए, होवे तो किमे कोनी, पर तू क्यूकर बोले है आज? मन्ने नहीं बेरा, तिजोरी की चाबी मन्ने चाहिए। आए, चाबी तन्ने चाहिए? के करेगी तू जीजी चाबियां का? थम के करया करो, वो ए मैं कर लूंगी। आए, तन्ने इब्बे के बेरा बेबे, नया नया ब्याह होया तेरा, क्यूकर घर संभाल्या करे? फेर नया ब्याह होया सै तो मैं चाबी ना राख सकूं? जीजी, ब्याह होया तो समझ ना आया करे, समझ तो टेम पे आवेगी। अर इब्बे तन्ने ज्ञान कोनी बाहर भीतर का। मन्ने सारी समझ सै, अर मन्ने मत सिखावे। ये क्यां का रोला मचा रख्या सै? देखिए जीजी, किसी बावली बावली बात करे सै, न्यू कह सै मन्ने चाबी दे दे तिजोरी की। इस बात में के चिणखा लाग गया? घणे सालां तै संभालती आ रही है, तन्ने तो कदे मेरी माँ के हाथ में भी चाबी ना दी, इब तो दे दे, बराबर नी आगी लेण आली। जीजी, किसी बात करो हो, पहले तो माँ ए संभाल्या करती सब किमे, अर माँ के जाए पाछे मैं संभालू सूं। ए रहण दे, क्यों झूठ बोले सै? मेरी माँ तो सुरग में सै, क्यों इतना बड़ा कलंक लगावे उस पे? मेरी माँ ने तो कदे 1 रुपया हाथ में नी देख्या। हाय जीजी, थम इसी बात करो सो, थमने कहनी तो न्यू चाहिए जीजी, तू छोटी सै अर या बड्डी सै। देख फिर छोटी सूं तो। भाण बेटी किसे के बीच में बुरी ना बण्या करे। मन्ने तो उसी ए तू लागे अर इसी ए वा लागे, मन्ने तो कोई सी छोटी बड़ी लागती ना। दोनुआं का बराबर हक सै सारी चीजां पे। ठीक सै जीजी, बराबर हक सै तो फिर के करूं मैं? इन्ने चाबी दे दूं, जिन्ने क्यां का ज्ञान ए कोनी। क्यों है? ज्ञान क्यों कोन्या मन्ने? ज्ञान क्यों ना सै? गाँव घर बसा राख्या, ब्याह दी थ्या दी, और के ज्ञान होगा? और के बड़ पीपल बधेंगे इस पे? जीजी, मैं तो दे दूंगी, चाबी भी दे दूंगी, फिर देखिए कदे थम बाट देखते रह जाओ सीधा कोथली की भी। रहण दे, रहण दे, न्यू बाट ना देख्या करे। अर कितनी जोर इसके हाथ में दे देगी तो तेरा घर में चालनी ए बंद हो जाएगी। इसी बात ना करे, जे इसका जी में सै तो दे दे, के तू धापी ना सै इब तक रपिये संभालती। देख जीजी, तू खुद देख ले, बालक सै ना, मन्ने कदे कोन कही। या देख ले कितना खर्च करे सै पहरण ओढ़ण पे, अर तू मन्ने देख ले, जदे तो घर बस रह्या सै। हाय। अच्छो, इब मेरे पहरण ओढ़ण पे भी वो करेगी, हैं? मैं के नाटू सूं, फिर थोड़ा हाथ बोच के खर्च करया करें। तन्ने नू सोचनी चाहिए, इसके ब्याह ने 1 साल भी ना होया है, या तो दाऊं सिंगरी ओढ़ी सुथरी लागे। तू अपना खुद का देख ले ना, 5 साल हो गए तेरे ब्याह ने, के तू इब भी हजार हजार रुपये के सूट पहरेगी? जीजी, मैं तो बार त्योहार भी 1000 के ना पहरती, बस मैं तो न्यू कहूँ सूं, अक है ना हर महीने साड़ी ले आवे, 4 महीना में भी ल्या सके सै। देखियो जीजी, थम ही देख ल्यो इब इसने। फिर बेबे, मन्ने तो तेरी ये राह की बात ना लागी। अर जे तन्ने घर नी चलाना सीर में तो तू वाए बता दे, जे तू इस तै धापगी तो। तो मैं तो सीर में चला रही हूँ, किमे चाहिए तो मैं इसने ल्या के दे द्यूँ सूं, राहुल मांगे तो मैं तो उसने भी दे द्यूँ सूं, अर कदे हिसाब कोनी मांगू मैं तो राहुल धोरे। अच्छा, तू ल्या के भी दे दे सै अर तू इसने सुनाण भी लाग रही है। ना ना, या नुई चाहवे सै, 10 रुपये की चीज भी ल्याणी हो तो मैं इस पे मांगू, हाथ फैलाऊं। देख बेबे, या तो गलत बात सै। 10-15 हजार रुपये तो लुगाई के हाथ में होने चाहिए, अर इसके धोरे तो चवन्नी भी ना मिलती, के दे दे आणिए जाणिए ने। ठीक सै जीजी, चाबी दे दूंगी, जै थम है ना इसका उलाहना ओट्टो तो फिर मन्ने मत कह दियो। मैं के इसा काम करूंगी जो उलाहना आवेगा? ए ठीक सै, किमे करो जिमे कर लियो, मैं क्यों थारे बीच में बोलूं, मैं बिना मतलब बुरी बनूंगी। 2 दिन खातर आई सूं, अपना आप सुलटो। आए तमन्ना, मन्ने एक बात बता, जीजी ने तो किमे नहीं कही सै तेरे तै कदे, जब छो में आ रही हो तू? दे मन्ने तेरे तै बताई थी, इसका दिमाग इसा ए सै अर तू पढ़ी लिखी सै। जीजी क्यूं किमे कहवेगी, मन्ने ना दिखता घर में? आए जीजी, तेरे एकदम तै तेवर बदल गए, अर वो भी नणद के आए पाछे। मेरे किमे हजम ना होई या बात। अच्छा, आज मन्ने हक मांग लिया तो आज मैं बुरी होगी अर जीजी भी बुरी होगी? ए ठीक सै बेबे, छो में ना आवे, मेरी खातर तो तू बालक ही सै। राहुल आ जाण दे, फिर पाछे बात करांगे। आ जाण दो, के बात करोगे उसते भी? ठीक सै, मैं रोटी सब्जी बना ल्यूँ सूं। बना ल्यो। बड़ी आई। यो तो तन्ने गलत ए कर दिया। वा तो चाबी देण ने होगी राजी 1 मिनट में, और उसने तो या भी कह दी, अक काल ने कोई उलाहना आ जाएगा। उलाहना का मतलब के होया? यो ही तो होया, अक काल ने तन्ने भी 1 रुपया नहीं देगी। इसमें तो मैं ही लुट गई। इब के करूं? इन्हें न्यारे होण की कह दूं, न्यारे हो जावांगे तो वा भी देगी अर वा भी देगी, दोनों देवेंगी बराबर का। ठीक सै, ये करूंगी। देख लो जीजी, मांग ली ना चाबी मन्ने। तू तो बड़ी चंट सै, इसा तो आज लग मेरी माँ ए कोन कर पाई। अच्छा, फिर मैं नू कहूँ थी, चाबी मांगण तै तो किमे घणा असर ना होगा, न्यू ना होगा। चाबी तो तेरे हाथ में रह जाएगी, पर वा चाबी चाले तो उसे के इशारा पे गी। हाँ, या बात तो सही है। घर में आज तक चालती ए उसकी आई सै। राहुल तो उसने बुझे बिना घूंट भी पाणी की ना उतारे केटवा तले। बेबे, या बात तो एक नंबर की बताई। फिर देख, मैं तन्ने एक और दे सकूँ आइडिया छोटा सा। हाँ, बताओ। अगर तू न्यारी हो जा, न्यारी हो जावेगी, न्यारे घर अर न्यारे घरां के न्यारे बारने, क्यों आओगी तेरे धोरे बुझण ने, के करना सै अर के नहीं, अर क्यों तू इसके धोरे जावेगी बुझण ने? अपना अपना काम करो। ठीक सै बेबे, आज ही ल्यो वारा न्यारा। हाँ, तू न्यारे होण की बात कर ले और कति पक्की अड़ जा, मैं तो न्यारी होऊंगी। देख, मेरा नाम ना ले दी। ना बेबे, बिल्कुल चिंता ना करो थम। ठीक सै तो। हाँ, जी ल्यो। जा, थोड़ा बहुत तो कर ले काम ना, राहुल नू सोचेगा तेरी ए गलती है सारी, ना तो तन्नै घर का काम करया, अर इब तू न्यारी होण की बात करै है, जा। ठीक सै बेबे। या तो बढ़िया सै भाई, जो तीर मारां वो ही लागै सै, अर जो सोचां वो ही होवै सै। ओहो, जुकाम सी होगी। अरे चा चू प्या द्यो ना किमे। बेरा ना चा पियांगे कि नहीं। आ गया राहुल। भाभी। वा तो ऊपर चौबारा में सै, अर चा मैं बना दूंगी, पहले मेरी बात सुन। हाँ, बता। जिसका डर था ना, वो ए काम हो गया आज तो। क्यों, के हो गया इसा? प्रिया आ री सै ना। हाँ। उसने तो फाळे रोप दिए। तेरी बहू तो न्यू बोली, अक नै वो तेरी जिठानी धोरै चाबी मांग ले, अर उसने वो ए काम कर दिया, न्यू बोली, मन्नै तो चाबी चाहिए। चाबी चाहिए? और? उसने मैं बताऊंगा, इतनी जबान काढण लाग गई। चाबी, चाबी ना, न्यारा होणा है मन्नै। एक तो कम बोल तू, स्यामी ना बोले। हाँ। क्यां तै? न्यारा होण की तो बात करूँ हूँ। आए, न्यारी होके कित जागी जीजी, अर किस तै न्यारी होवेगी? कित जाया करे? चाबी मांग ली, जब भाई जोर पड़ रहा है के इतना? तन्नै शर्म आवै सै, तू स्यामी बोलण लाग रही। ए बेबे, मेरा जोर कोनी पड़ रहा, अर मैं चाबी दे दूंगी, बस तू न्यारी मत होइए। अर थम घणे फालतू ना बोलो, के तो रोटी इस धोरै खा ली अर के मेरे धोरै खा ली। आए, न्यू क्यों बोलै है, तेरे धोरै खागा रोटी तो। खाण के काम तो ना करता ये। राहुल, समझा इसनै, न्यारी ना होवै। के हो गया ये? आजा जीजी। ए, आज तो थारे घर की लड़ाई ए ना बुझ रही, के बात सै? मन्नै क्यों ना बताते? ये है ना बेबे, तेरे काम है सारे। अरे, मन्नै के कर दिया? मेरे ऊपर क्यों उछलै सै तू? मैं सही उछळूं हूँ बेबे तेरे ऊपर, तन्नै शर्म नहीं आई? तू इननै पाड़न की बात कर रही है, बता, न्यारी होण की बात चाल रही है आज घर में, तेरे खातर चाल रही होंगी ये। एक तो मुंह नै बंद कर ले, अर कुर्सी की भी जबान तै कहवा दे, मन्नै के कहा सै? आए, के कही सै मन्नै तेरे तै? थमने किमे ना कही जीजी, आप ही करै सै, ये लगा दूतरा करण लाग रही सारे। ले सुन ले, अर तेरे तै के कह दी मन्नै इसी? भाई, थारे घर में आणा छोड़ दूंगी, इसी हूँ तो। हाँ, छोड़ दिए चाहे बेशक तै, ठीक सै, अर तन्नै के चीज ना मिली? बेबे, बेबे के थी, सारा घर पाड़ण का काम करण लाग रही है। बेबे, तन्नै शर्म आणी चाहिए। मर गए, मेरे इस घर तै रास्ते बंद हो गए। रास्ते सारे खुले सै, मेरा घर का बारना सारी हाण खुला सै थारे खातर। तेरे धोरै सै के जो तेरे कन आके बड़ जाऊंगी, तू तो खुद इनके ऊपर सै। आए। इनके ऊपर तो सै, मेरी बात सुणे, तन्नै के नहीं दवाया? तेरी एसी की मन्नै हाँ करी, इब मैं रपिये ले आया हूँ किते तै मांग के, मखा भाई बेबे के एसी लगवा दूंगा। पिछली बार तन्नै फोन दुआया। थारी कोई एसी चाहिए ना, भगवान की दया तै बहुत घणा सै मेरे धोरै तो, पर बेशर्मो इसे कलंक तो ना लगाओ घर आई बाण बेटी के। आए जीजी, एक बात बता, हम के न्यू बता, न्यारे होया पाछे किमे घणा दे देंगे, इसे घर तै जागा। तो के मन्नै कही है इस तै न्यारा होण की? इब जै या होगी न्यारी तो होएगी। किसी पूरी तारे है। जीजी, तू बड्डी सै, इसनै समझा, न्यारी ना होवै। हाँ, मैं के समझाऊं, इसमें दिमाग ना है। अर जब बेबे न्यारी होण की कह सै, तो कर द्यो भाई, तेरे के जोर आ रहा है? ठीक सै बेबे, करवा दे तू न्यारी नै, मैं थारा दोनों का ही टंटा मेट दूं, फांसी खा के मरूंगा मैं। राहुल। ये डॉक्टर इसने सुना तो भाई। श्यामा, इसे काम ना करो, मैं ना हूँ न्यारी। ना, न्यारी तो होगी तू, मन्नै बेरा है, तेरे ढंग दिख रहे मन्नै। श्याणा, गलती होगी मेरे से। बैठ जा। भाई, भाभी, गलती तो मेरे तै होगी, बस रपिया का लालच में आके इसने सिखाया गई, अर वा ये बोल बोल्या गई जो मैं इसने सिखाऊं थी। थम मन्नै माफ कर द्यो भाई, तू मन्नै माफ कर दे। ना बेबे, तन्नै माफ कर दी, तू बैठ जा ऊपर। पर बेबे, इसे काम ना करिए दोबारा, यो तेरा ही घर सै, हम तेरे खातर बहुत कुछ करांगे। हाँ भाई, आज तक बहुत कुछ करया है। माँ बाबू का मरे बाद थमने कदे एहसास ना होण दिया अक मेरे माँ बाबू ना सै। अरे भाभी, तन्ने तो हमेशा ही मेरे ते माँ का प्यार दिया है। पर बस। तू न्यू बता प्रिया, माँ बाबू के जाए पाछे, आगे पाछे तू ही तो दिखे सामने। अरे तू भी भाभी ते गलती मान। भाभी, गलती होगी मेरे, माफ कर दो। कोई बात ना, मन्नै तो बेरा तू बालक सै, अर गलती तो बालकां तै होया करे। भाभी, मन्ने भी माँ बाबू के मरे पीछे किम्मे ना दिखे, अर तेरे ते तो मन्ने हमेशा माँ का प्यार पाया है। बस मैं स्वार्थ में आंधी होगी थी, अर उसे चक्कर में यो सब कर बैठी। कोई ना बेबे, हाथ ना जोड़े। अर चाल ले, रपिये ले आया तो तेरा एसी भी लगवा दूंगा। ना भाई, बस थम राजी राजी रहो आपस में, मेरे तो वा ए इसी है। कोई बात ना भाभी, अरे मन्ने भी बहुत घणे दिन हो गए, जाऊंगी मैं भी आज भाभी। देख राहुल, आज राजी बोली सै अर आज जाण की बात करे सै। ना, आज ना जाणा आपने। हाँ। थोड़े दिन और रुक, हैं, अर तेरी अच्छी ताहीं तैयारी करांगे।